कभी खाली हाथ लंचा होए रे मो जाबी शे पारे छोपे छेरे डाक देना तारे रे मुनामार छोपे छेरे डाक देना तारे एली खाली हाथ ले जाबी खाली हाथ ले लंचा होए रे मो जाबी शे पारे छोपे छेरे যখন অভিনয় শেষে আমি মায়ের সংসারে এই মায়ের বাঁধন ছেড়ে কিন্তু আমাদের সবার চলে যেতে হবে তাই সে ভজন বলছে ডাকি দে না ডাক না তা রে মোনা মা